उजाला उदास काहे बार होत ना? उदास नहीं की काका। उदास तो तू बार बतावल नहीं कह चाहत। का बात हो? का बताई काका। एके गो बात हमार जान निकाल ले। का? लोगवा का कही। लोगवा का कोई मतलब? काका यही चक्कर में तो हम उदास बानी के। हजू खेत देखो तारा ना। हाँ ये हमार जान रहला और आज हमरा शरीर से हमार जान निकल गई बा। खाली यही बात पर कि लोगवा का कहे। निसाफ से बताओ, समझ आवत नहीं के बात तार, गोल गोल मत घुमाओ। काका अबे हम अपना भाई के ब्याह कइनी। तो बड़ा धूमधाम से कोई हो तो जब तोय कइनी नु तबे लोग कहे लागल कि भाई के ब्याह हेंगा करी हो, होंगा करी हो, हई बांधी हो बांधी हो। शादी ब्याह बार बार ना होला। हमू सोचनी कि लोग सही है कहता कि शादी ब्याह बार बार ना होला। फिर सोचनी कि कहाँ से करे। फिर कब सोची कि ना करे तो लोगवा का कही। काका अपना मेहरारू के बीखो बेचते हैं ने तैसे कर्जो लेहनी और जब बहू से ना भइल घटे लागल न तो हई अपन खेत बेचते यही खाती कि ना ठीक से होई नु तो लोगवा का कही। और आज यह चीज से मायूस बानी। ब्याह शादी बीत गई, कर्जो हो गइल बा। पहले बड़ी लोगवा पूछे कि हेंगा करी हो होंगा करी हो, मगर काका ब्याहवा जब से बीतल बा क्यों नहीं के पूछत। बस यही से मायूस बानी कि जौना खेत में बचपन बितौनी बाबूजी रहले, माही रहली, यही खेत में दोनों भाई आइला। लौटाई जा, काम करी जा। और आज ये हमार खेत हमरा से पराया हो गए। वही से मायूस बानी। काश ये बात ना सोचले रहती कि लोगवा का कही तब यहो हो गए था हमार खेत ना बेचा। उजाला कोनो बात नहीं के भाई। और रहल बात समाज की कहे के, तो समाज के का ले ले बरो? ओकरा कौन जुटावे के? तो तरह के चढ़ा दी, तो कुछो क दी, तरह के जियान क दी ना खुशी के नाम पर। खूब संजोग के तू रख ले बरो के हई करे हौ करे, सारा आइटम तू बनवा दे बनू तो ओने से आई कोनो खाई या खा के का कही करे के, कही के कि कोनो व्यवस्था ना रहलो तो लोगवा का कही के चक्कर में कम रहे के बा। अब किर जोन हो गई एकरा बाद ये तारा ध्यान रखे के पड़ी कि लोगवा का कही के फेरा में नहीं रखे के। हमार का व्यवस्था बा, हम का कर सकतनी निमन ओकरा फेरा में रहे के बा। ठीक नु? लोगवा का कही के चक्कर में रह के अपने के बर्बाद नहीं के करे के। चलई जोन हो गइल तोन हो गइल। एकरा बाद जब भी शादी विवाह करियो चाहे कुछो करियो अपना व्यवस्था के अनुसार करियो। ठीक नु? लोगवा का कही के चक्कर में नहीं के पड़े के, बर्बाद नहीं के होके के। ठीक नु? अब जाए दो जोन हो गइल तोन हो गइल। ठीक ना? अब का करबो? अब तो हो गइल बा, छोड़ा जाए दो, रहे दो। ठोकर तो लागल बा हमरा, मगर अब हमरा से यो राय ली तो यह कहे कि लोगवा कहा कही के चक्कर में नहीं। एकदम नहीं करे, एकदम नहीं करे। जितना भी व्यवस्था होके ना
उतने में शादी कर एकदम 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 शादी ब्याह लड़का लड़की के हो हम्म, रुपया पैसा के खर्चा के ना हाँ रहे तो खर्चा कर हम्म, जब ना रहे तो जमीन जायदाद जेवरात ना समझ में जतना व्यवस्था है वही में कल जाई। लोगवा का कही वो तो करते रही कहते रही ओकरा फेरा में बाबू नहीं पड़े के ठीक नु। लोगवा का कही आ जमीन नहीं बेचे के गहना नहीं बेचे के जैसन व्यवस्था हुई वही में सब बियाह शादी हुई एक बाद ठीक नु। उदास मत हो जोन हो गइल तोन हो गइल। ये सीख बतारा खातिर कि लोगवा का कही का फेरा में नहीं पड़े के ठीक ना ठीक।